20-30 हजार का किमे नी कर्जा होंदा, 5-7 लाख लेवे ना, उसका कर्जा हो और उस बात का डर हो के बेरा उतरेंगे कि ना। इसे तो उतर जाएंगे, रहन लाग रहा है। कमरा के ऊपर कमरा बनाने का उड़े फायदा होया करे, जड़े किराए कुराए चढ़ जा। अपना तो गाम में मत बता एक सूत्र है, इब्बे ना तेरा पोता ना पोती है, ये नुए पड़े पड़े रोज बुहारी काढ़े काढ़े के और इन्ना थक लेगी। घड़िया ना रेत लाग रही है इनके ऊपर, मैंने तो नहीं सोचा रेत जम रही होगी। हाँ भाई। और ऊपर के करण लाग रही है तू? के करूँ थी, शीशे संभालू थी, लाइट ही कोन बनांदी बैटरी। मैंने नहीं सोचा कोई तार हट रहा हो, के बेरा इन पर माटी जम रही हो, देखण आई थी। किसी लाइट बनाओ थे, यो कोठा तो एडा बड़ा बना लिया था हमने, इसकी छाया आवे ही नहीं पाए। फिर तो इन्हें ऊपर फूक दो, जद बनाऊंगी किमे लाइट ये। तो इन्हें ऊपर मैं चढ़ाऊं के, हैं? या बात उसने सोचनी चाहिए। तो तू क्यों चढ़ावे? उसती कह दे, ले मैं कह दूंगा आज। ठीक है, तो तू भी कह के देख ले, तेरी भी मन की लिकड़ जेगी, कितना कहना मानेगा वो। इसमें कहने की, देखण की के बात है? ऊपर तो लानी ही पड़ेंगी, नू बिजली कोन बनावी है, और नू बेच थोड़ी राखी है तू। भाई, तू तो 6 महीना में गेड़ा मारे, तेरा नाम की तो बेच ही राखी है, कदे आगे संभाली है? तो फिर उरे रोज कुकर खड़्या रहूं, उत्ती भी शर्म आनी चाहिए थोड़ी मोटी। उसका शर्म हो नी तो कोई काम ही लाग जाए। एक वो देख ले, मोटरसाइकिल ले लिया एड बड़ा, रोज तेल खातर जूत बाजे, दे दो रुपये उसने, कित्ते ले आऊं मैं? एक बात बताऊं बे चंपा तने, इसकी रोज की पंचायत तो है ना, मैं तो तंग आ लिया। भाई। इस गैल बातें कर लेंगे आज, चाहे तो तने मेरे गैल ले चलूंगा और चाहे यो सुधर जाएगा। यो तो बहुत अच्छा काम करेगा जे तू गेले ले जाएगा मने। मैं तो इससे छिक ली, मैं कोनी रहना चाहूँ इसके गेले। सब दिन कुत्ता बिल्लियां की तरियां लड़ाई माचे म्हारी, कदे भी सुख ते रोटी कोन खाने देवो। सुख ते रोटी तो जद खाओगे जद घरां ध्यान होगा, उतनी दूसरी देहली तकण तक पेंडा छूटेगा ना, जदे तो घर कानी लखा होगा। एक आंख ने मीच की रांडी जाओ सारी आने। भाई, न्यू तो घर कोनी बसे, कितना के दिन गाड़ी चलेगी, न्यू बताइए। मैं तो घर के बारे में सोचे जाऊं, वो बाहर हांडे जा धक्के खांदा। चलो ठीक से, तू आ जा नीचे, आज सारी बात कर लेंगे। हाँ, घर ना बड़ेगा जद नी, शाम ना आवेगा वारी सी, जो सोए पावांगे आपां। तो रात ना 12 बजे आ जियो, मैं के जाऊं हूँ, आड़े रहूंगा आज। ठीक से, चल लगा नहीं तो गेले ही चलूंगी मैं। जे सुधरेगा तो ठीक है, नहीं तो मैं तो चल ली। सेठ जी। हाँ? मेरी माँ कुछ बात करना चाहती थी थारे ते। बोलो जी, के बात से? बात तो के थी जी, न्यू ऊपरला चुबारा फोड़ दिया ना, वो सामान न्यूना न्यूना लाना पड़ेगा हमने, और वो ही बनाए देंदे चुबारा, हाँ, थोड़े पीसे की साथ दो। फिर के बात होगी इसमें, शर्माण की के बात से? पीसे दे देंगे। ना जे तो मेरी माँ एक गेल पड़ रही थी, मैं तो नाटू था माँ, क्यों खामखाई, ठीक से बतेरी है जगह रहने तो। नाटे नहीं करे हैं, जो काम बन जा ना वो बन जा। के करूँ जी, मेरी माँ नू कहा तेरे बाबू ने बनाया था भाई पूरा मकान है, जब तक मैं जीऊंगी ना न्यू का न्यू रखूंगी, जड़ तो पड़ेगा उल्टा ही चिणवा दूंगी। अरे के बात होगी, तेरी माँ की सोच बहुत बढ़िया से, पुराना पूर्वजां की निशानी राखी जा ना, इतनी अच्छी हो से। और मैं रहा थारे गेली, पीसे दे देंगे। और बात इसी से, ईब काल मैं गाम में 200 मन गेहूं खरीद ली, उनके पीसे दे दिए और घरी जाई हो गए कई दिन। ईब मैं घरी जाके आऊंगा, आंधा पीसे ल्या दूंगा। अरे, मैं कहूँ थी ना, मैं सेठ यो बहुत अच्छा है, मदद कर देगा, आपां बना लेंगे चुबारा बैठ के, हैं? इसा नाटक को न्यू कहता जी, मैं बोला, ना माँ। के बात होगी, ये तो बालक से, इसने न्यू कोन बेरा, रले हाथ धूपे से, तामी मेरे काम आण दा के मैं थारे काम आ जाऊंगा। हाँ, या ही बात बोली मैं इसने। फिर ये न्यू बोला, माँ, मैं तो कोन पूछूं, तू पूछ ली, मैं कहा, मैं ये सामना पूछ। सारी तैयारी कर ले, 2-4 दिन की बात से, 2-4 दिन में उल्टा आ जाऊंगा मैं। कोई दिक्कत कोनी जी, मैं ओड़ा फैक्ट्री में जाऊँ ना, ओड़ा तो कट्ठी तनख्वाह लेके अपना तार देंगे रुपये ले। पीसे रुपया भी कोन खावा जी, सूधा ब्याज तेरे औंदे होंदे सारे। हाँ। दे देंगे। ना, ना, आपसरी में ब्याज के होता, सागी सागी दे दियो, थारे कन हो जी, दुख ना पाइयो। अर नू ना सोचियो जी, कदे नू सोचो अक आड़े किराए पे रख रखे हो, मदद दे रखी थी, उसका बदला रुपये मांगा है। हाँ। आछी बात करो हो, इतने दिन में मन्ने के माणसा ही परख कोनी, कुण किसा से, थारी सी सोच कोनी। कोई बात कोन, बेचिंता रहियो। ठीक है जी। बेटा जी ना तो मन्ने कदे इन्हें न्यू सिखाया, भाई किसी के लेके देने नहीं चाहिए। मैं तो कहूँ बेटा सूद समेत देना चाहिए, व्यवहार सही रखना चाहिए। ना, ना, इसका बाप दादा का भी व्यवहार बढ़िया था। हाँ। और छोरा भी बढ़िया, उन्हें की लाइन पे चल रहा है। हाँ, ठीक है जी, तो हमें और तैयारी कर जाएंगे। हाँ, हाँ, बेधड़क। ठीक, चलो। चाय पी ली थी जी? ना, चाय पी ली थी मैंने, कोई बात को। इब लागा मन्ने इस घर में रहना अच्छा कोनी। जणी तो मेरे लिए पीसे फालतू ही सोच लिए। कोई बात ना, तामी करो तैयारी, मैं दूंगा तामने पर गिन्ने। मैं न्यू कहूँ, सोण की ढाल ना होवे, मेरी बात सुन ले। हाँ तो यार, इबके बात 10 बज रहे हैं यार। तो बज रहे हैं तै, दिन में तन्नै टाइम ना, ओड़ बर तन्नै नींद आण लाग जा है, मेरी कौण ना सुणेगा? तो के बात होगी? मैं न्यू कहूँ देख, वो काम कुम का सीजन था ना इसका, वो कपास कपूस आला, वो भी जा लिया, इन्हें टपा दे घर तै, बतेरे दिन हो गए ना रंदे रंदे नै। अरे गांव वाले भी बात बनाण लग गए, इनका रिश्तेदार ना, हैं, कोई जानकार ना, कोई यारा प्यारा ना, फिर भी घरां बैठा रहे हैं ना। एक बात बताऊं तेरे ती, ये गांव वाले तो न्यू चाहवैं हैं कि इन तै कोई भी मिला तो नहीं रहवै। इब यो इतनी बाहर तै आ रहा है, बहुत बड्डी पार्टी है, बढ़िया जाण पहचान है, यो अपणा घर नै रहवै है। अरे बड्डी पार्टी है तो अपणे घर नै है लोग, इस बात नै क्यों ना समझता? अपणे घर नै हम बड्डी पार्टी हाँ, कौन कोनी होंदा अपणे घर में, इन्हें बेझाड़ता है। यार, आपां क्यां की बड्डी पार्टी हाँ, अपणा जितना महीने में खर्चा हो ना, इतना का तो एक के बार कुर्ता पहर ले है। के कह तू? क्यां की बड्डी पार्टी हाँ आपां? अरे अपणे घर में तो सां, किसे के टूक तो मांग के ना खांते, यो क्यां की बड्डी पार्टी है रे? पड़े तो म्हारे घर में, हैं? म्हारे टूक खावे तड़के सांझ, बोली बात करण लाग रहा। यार, क्यों काली रात नै तू जगाण लाग रही है बिना ए बात है? अगला खाए पी के सुते है ना, क्यों रोणा गेरे है? एक बात बताऊं तेरे ती, जो ऊपर वाला चुबारा पड़ गया था अपणा, इसती कह दिया, कितने रुपये लागे जियो चाहे, मैं बनवा दूंगा। कह्या है, कह्या होगा, अक रुपया थैली पर टेक दिए इसने, एक भैया और बता दे मन्नै। ना, रुपये दिए कितने हैं, दो तीन दिन का नाम ले दिया, न्यू कह मैं शहर जाऊंगा और आंदो नहीं ले आऊंगा। क्यां तै? इतना बड़ा सेठ साहूकार रहा, गांव में लेणा देणा रहा, रोज के इतने बड़े बड़े बिजनेस करे हो, ट्राली जावे हैं, पीसे आवे हैं, फिर 30,000 रुपये भी ना दिए ने तेरे ती। अरे यार, समझदी नी बात नै। यो सेठ जो है ना, बहुत अच्छा माणस है। यो 1 रुपये की उधार नहीं रखदा किसी की। मैं न्यू कहूँ, यो अच्छापणे का नकाब ओढ़ रहा है और वो नकाब तन्नै दिखाण लाग रहा है। जो यो दिखावे है, वो चीज तन्नै दिखण लाग रही है। बेरा है, रोज की तो न्यारी न्यारी फरमाइश चाले इसकी। आज मैं मटर और आलू खाऊंगा, आज मन्नै पनीर की और मटर की सब्जी चाहिए, ठीक सै, आज मन्नै हरा साग चाहिए। अरे चटनी गेल्यां रोटी खाणी है हम, हैं? गुजारा करया करते, इसकी रोज की डिश बणे, तड़के न्यारी, सांझ नै न्यारी, के मतलब है यो? देख, न्यू है, बड्डा घर तै है ना, रोज तो खाया बड्डा पिया घर तै है तो भैया बड्डा घर, अपणा घर ना होगा यो, म्हारा घर ना कोनी, म्हारा जिसा ब्योंत सै ना, हम उसा देणा चाहिए। तू जानबूझ के देसी घी में इसकी रोटी चपड़वा के नै भेजे, क्यां खातर? कै रुपये किलो हो रहा है, न्यू बेरा है, बेचांगे उस घी नै, दो आने घर नै आवेंगे, इसके भीतर में तरवाण लाग रहा तू। अरे यार, एक समझदी नी बात नै, वो दो मोल वाला घी तै रोटी चोपड़ देगी, इसका दस्त लागे हैं, बहुत भुंडा काम करे हो। फिर वो सारी सीट भांडी हांडी जाएगा, कौन सफाई करेगा? मैं न्यू कहूँ, देख लो, कुछ बातें इसी हैं जो मन्नै तेरे तै नहीं कहनी चाहिए, मैं फिर भी कहूँ। मन्नै ना पाणी लेण गई थी, वा नीलम फेटी थी, न्यू बोली, इसे भी जिकरे चाल रहे हैं, अक यो आदमी ना तेरी बहू गेला गलत होगा। हैं? अरे। कोई न्यू कह तेरी माँ का नाम लेवे है, इस तरह की बात चाल रही है। मैं हाथ जोड़ूं, काढ दे ना घर तै। हम सारी हाण घर नै कोनी रहंदे, यो घर नै पड़्या रह। मैं खुद की घर के घर में चोर हो रही हूँ, मैं लिकड़न बड़न की। तो यो बूढ़ा के करेगा, सासू का यो? अच्छा, 70-75 साल का हो रहा है। बेरा, जमाना का बेरा ना को, बुढ़े का बेरा ना, के करेगा? मतलब और बदनाम करण लग रहा है तू सासू बहू नै खामखा ही। मन्नै तो इसा ढंग देख लिया, थाम इसकी छां तै लागण कोन द्यो, बस लेण दो इस ढूंढ नै। चल ठीक सै, तेरी बात ऊपर करूँ हूँ मैं। 3 दिन की कही होगी इसनै, 3 दिन में तो रुपये ले लिए इस पै। जै इसनै रुपये दे दिए तो पितर की ढाल बैठे नै पूजूंगी, पर जै रुपये नहीं दिए तो घर तै धक्के मार के काढूंगा। ओट या बात। यार, या भी किमें कहण की बात सै? जो रुपया की मदद नहीं करेगा और राह भर के नाट जाएगा, तो ये म्हारा साला लागेगा, मैं इतनी घर नै बड़ण कोन दूं। और ले, तेरे नू तो यकीन हो कोनी, तेरे सर की कसम, मैं मेरे आली तो खाया कोनी सकदा ना, आधे बाल उड़ गए। इब देख लिए, बात तो नहीं मुकरण दूंगी मैं, 3 दिन की बात सै, ये तो कट जाएंगे। तो कोई बात कोनी, बात मान ली ना तेरी। के हो गया, खांसी उठ गई? ताता पानी लाऊं? डट जा, ये ताते पानी उससे तो देना सीखा तू, ठीक सै। आज तो पहले ना कही तो ना मेरे तै बात, ताता पानी दूं, देखा है ना, कलेह का घर। लाइट कै के आग लग गई, आज खराब होनी थी के यो? चिपेगी के इसके? चिपूं कोनी, फिर तै चेपेगा मन्नै। चिपे क्यों कोनी? यो बांस ले रही, मारण लाग रही, इसका करंट आ गया जिधर। लाइट कोनी सारे ढूंढ में, के करूं फिर? और लाइट की छोड़, तू कित था? तू तेरी बता पहले मन्नै। तन्नै न्यू कोन बेरा, व्यापार का मामला में तो टेम लाग्या ए करे सै। तेरा तो बड़ा करड़ा व्यापार होया, तन्नै भी देख ले रे। हाँ, घर नै के नाम सै वा एकली सै, के के करेगी? और वा काम आली थी, वा भी चाल गई। अक बोल्या, मेरा झटका लाग रहा सै, मेरे पै काम कोनी बनदा, मैं छुट्टी लेऊंगी। इब ना छुट्टी देऊं तो मर। और जब तू घर ना होंदा ना, तो उसकी देह के तनखा रांद काट देंदी। तू तो बावली हो रही सै। अच्छा तो व्यापार चालण लाग रहा और बढ़िया काम हो रहा था, ना तो रोटियां ही पीसे लागे थे, अपनी औकात तक किम दे दिए तो दे दिए, नहीं टाल सही। इसा के था, बढ़िया घर मिल रहा था जमाई। देखिए, कदे ना तेरा चक्कर चाल रहा हो, ना कोई ना राखे न्यू। पेठा सी का आडा दिमाग चाली जागा। रे तन्नै न्यू बेरा सै के गामां के भोले ढोले आदमी हो हैं। राजी बोल की जिस बल कहे ना उसे बल कर दे सै। और उस परिवार का तो खेती ख्याती तै कोई लेणा ही देणा कोनी। भोले ढोले सै। ऊं फैक्ट्रियां में जां सैं। अच्छा। और के, कोई खेती आला का जब गुदड़े गेर के बैठ जा, तो तड़कै के बेरा किसी फसल चेप दे लिहाज में। या बात तो ठीक कहो, इसे इसे घर है ना, छिद्दे रह रहे सैं, और फिर सही गुजारा हो गया होगा जाड्डे में। हाँ, ठीक हो गया। बाकी तू न्यू कह ना, तू और तो मैं नौकरानी की तनख्वाह दे के रांद काट दूं रे। अरे, ये कितनी ट्राली बेच ली, उनके पीसे तो घर ही आए सैं, अलमारी में धरे थे। अच्छा, तन्नै बेरा सै ना, तेरे बिना कह्या मैं 1 रुपया भी ना बरत्या करूं। छोटे मोटे खर्चे तो करे लिए करें सैं, के पूछो थी। ठीक सै फिर, इब तो गई, 10 दिन में वा आ जाएगी, और फिर कर दिए उसका हिसाब। और मन्नै कोई और ढंग की नौकरानी चाहिए, वा अच्छी ना सै। कदे तो बोले मेरा नजला सै, कदे उसकी नास टपकण लाग जा, आधा तो उसका सिणक खाणा पड़ै सै। बेरा ना, मेरे तो उल्टी भी लाग गई थी। अरे मैं ल्याऊं ना किसे नै, वा चीज तो तेरे दाए कोनी आवे। तू न्यू करिए, तू तेरे पसंद की आपे टोह लिए नौकरानी भी, और उसका हिसाब कर दिए, मैं ना हूं तो भी पीसे दे दिए, पूछण की कोई जरूरत कोनी। वा चीज ना कहती मैं, खाण पीण की चीज का न्यारा हिसाब हो है, काम आली का न्यारा हिसाब हो है, वा देखणा ही पड़ै है, अक ढंग की सै, अक साफ सफाई आली अक ना है, अक न्यू सुरड़ी सै, या तो मन्नै तो देखी ना, बहुत गंदा व्यवहार तै काम करया करती। मैं माणस की शिकल कोन देखे करूं, मैं पीस्यां कान देखे करूं, कम पीस्यां में कुण आवै सै। जै इसी बढ़िया देख के ल्याओ तो जिसे देखूं तू ही देख लिये। कम पीसे, तन्नै तो पैसे दिखै हैं बस, चाहे गूं गोबर की में खो दे। इब आड़ै माथा मारी जागी के? या बिजली तो मैं कोई बुला के 20-30 रुपये ले लेगा, ये तार ठीक करवा दूंगा। चा की घूंट प्या दे, चाल के आऊं सूं। 20-30 रुपया में कोई सिर का दर्द की गोली कोन देवै, तू मिस्त्री नै बुला लेगा। अच्छा, सारे छोड़ दे ये बात तो, ये तो रंधा होगा, अक फेर लांडा लगावैगा तै। कड़ै काला पाणी जाणा मैं, सीजन मंदा हो गया, इब तो फोन पे काम लिकड़ जाएगा, अड़ै ही रहूंगा मैं। मैं न्यू कहूं थी, फोन फान तन्नै, वाए बात सै, बिजनेस में टेम ए कोनी, वो छोरी नै भी संभाल लिया कर, उन्नै पैसां की जरूरत सै अक ना सै, सै तन्नै इतना टेम अक कोनी? पीसे चाहिए नै तो मन्नै बता, आधी रात फोन पे गेर दूंगा। अर इसा तेरा हेज पाटै सै ना, फेट के आणा सै, तो तू जाया, मन्नै कड़ै टेम सै, मैं उड़ै बिक गया तो यो व्यापार आला कुण संभालेगा? तो व्यापार एक दिन मत की मैं ना, गधी की टांग टूटदी नै, दोनों जणे जाके गाड़ी में मिल आवांगे। बता के आंट लागेगी, छोरी राजी हो जाएगी, अक माँ बाप आए हैं। तेरी तो ओळी बुद्धि चाली जा सै, तन्नै न्यू बेरा सै के देश आजकल कितना स्याणा हो रह्या सै। टेम पे उनकी फसल नहीं बिकी ना, के बेरा किसनै दे के खड़े हो जाएं। अर आप ही तो तन्नै बेरा टेम पे छक्का मारणिया मैं सां, जिसनै जिसी जरूरत हो उस हिसाब तै बा लगाए करूं मैं। बस, तन्नै तो सै ना, इसा बिजनेस में बड़्या सै, कदे सिरसम आगी, कदे गेहूं आगे, कदे कपास आगी, बस इस तै फालतू आगे लिकड़न की सोच कोनी तेरी। यो बिजनेस करूं सूं नै, जिद्दे तो वा छोरी उड़ै पढ़ै सै बाहर, अर तन्नै बात आवै सै, पेठा सी होंदी आवै सै, घर ही बैठी खा सै, नहीं तन्नै न्यू बेरा सै के आजकल कमाणा कितना मुश्किल हो रह्या सै। क्यों पेठा सी नै मेरे क्यों रे, चल। चल आगे नै, बात मारी जागी। फोन नै कोन ठांदा। सुमित भाई। हाँ प्रदीप। सही टाइम पे मिल गया तू तो। के बात होगी? अरे न्यू कहूं था, वो अपणा सेठ कोनी रहा करदा के, जो थारा पे ये कपास कपूस है और सरसम वगैरह लेवै है। हाँ। उसका नंबर कोन मिलण लाग रहा, और कौन सा नंबर है के? तीन चार दिन हो गए हैं उसनै। फिर उसका नंबर का के करेगा? ताम ए कौन सी खेती करो, तामनै फसल बेचणी हो। भाई, वो मिस्त्री आ रहा था, वो सारी उसकी मपाई मुपाई कर ली और सीमेंट लेके आणी थी, वो पीसे देण की कहवै था। तन्नै उसमें पीसे फंसा दिए के? वो कोन देवै? अरे सुमित, तन्नै तो सारा बेरा भाई, म्हारे धोरै रुपये कड़ै तै आवैं थे देण नै, वो तो बिना ब्याजे रुपये देवै था म्हारे ती, वो चुबारा पड़ गया था ना। न्यूए रुपये बिना ब्याजे, वो आपकी बहू नै कोन देवै, तन्नै तो देवै कित था। ना यार, सेठ तो बहुत बढ़िया है, नरे रुपये राखै गेल। अरे बोली बूच, रुपये तो नू राख्या करदा वो, गांव वाल्यां नै उसका बेरा था, नगद फसल बेच्या करदे। ठग सै वो तो सागी है न, जिसके रुपये नू रहे होगे न, इसनै दिए कोनी छेती छेती, उनके तो खा गया वो। ना यार, इसी बात कोन्या है। देखी तो तू, मैं वो आवैगा यार, म्हारे तै कह के गा, मेरी माँ धोरै जबान दे के गा, न्यू बोल्या कितनी चीज लाग जियो, चाहे रुपये मैं देऊंगा। पर काका और कहने 50,000 रुपये देणे थे, गाल छोड़ रखी आणी, और कल का वो दिखदा भी कोनी। कित सै वो? उसती तो भाई तीन चार दिन हो गए गए नै, नू कह के लिकड़्या था, अक रुपये लेके आऊंगा शहर तै। तन्नै रुपये देगा वो, फद्दू बना रख्या तेरे ती। उसनै मिस्त्री नै कह दे बिक जाएगा और किते दिहाड़ी कर लेगा। तेरा ब्योंत हो तो लाई राख उसनै। या बात तो साची कोनी हो सकदी। कोई बात कोन्या है, माँ तै जाके बात करूँ, किमे न किमे तो राह घाल लेगी। चार चार तो ले जा रीना, जमा ए दो दो ले जा बेटी, ले मैं तन्नै चार चार करके दूंगी, न्यू उठा ले, मेरे तो हाथां में जमा ए सक कोनी रह रहा। तीन तीन ले जा। टेप दे फिर इसके ऊपर। हाँ ना। अरे ईंट ईंटां तै काम चल के। इब और के कहवै है, गारा का ताहा भर के तो दे दिया। हाँ, न्यू कहे ऊपर वाली चिनाई 11 तक कोनी हो, सीमेंट चाहिए है। और न्यू कह माँ नै इतना लिया हो। बे माँ, उसका तो नंबर कोनी मिल्या मन्नै। हैं? हैं के वो मामला गड़बड़ है माँ, मन्नै तो इसा ढंग दिखै है। अच्छा, आज तन्नै ढंग दिखण लग गया। अर मैं उस दिन का कहूँ थी, अक यो ढंग खराब सै, खराब सै, खराब सै। अरे। उस दिन की तो मेरी बात समझ में ना आई थारे। अरे ना, वो सोचे समझे बिना माणस नै खराब नहीं कहा करदे। के बेरा कोई और काम होगा। कह लो, अच्छा कह लो, अच्छा कह लो, के बता माँ नै, चल। बता के फिर ठा लेगा फोन तो, ठावेगा, हैं? सांझ लग ठा लेगा। बंद कर दिया उसने वो नंबर है, ठा लेगा कितना यार। सुमित धोरै गया था मैं, उनका तो वो भी है कपास का लेणा देणा करै है, वो न्यू ले तो रुपये देवै कोनी। इब कहंदे हो तो मैं बोल ल्यूं। हाँ। बोल ल्यूं इब। हाँ। तो उस दिन की लाग रही थी समझाणे, इस अक्ल पर पत्थर पड़ रहे थे। तो यार न्यू थोड़ी बेरा पाटैगा कौण आदमी किसा है। कद बेरा लगेगा तमने? और मैं न्यू माणस नै देखते के साथ पछाण जाऊँ, यो माणस कितने पाणी में है और कितने में नहीं। बाकी बे माँ उसका व्यवहार तै अर उसकी बात तै न्यू लगदा कोनी, वो किते न किते बुरा संकट में फंस रहा है, माँ जी ध्यान कोनी पांदा हो। मेरी बात सुण, जो माणस जितना मीठा बोले है ना आज के टाइम में, उतनी जड़ काटे है। चाहे किसे नै बहकाया होगा, जो इननै पीसे ना दिए। हैं? ले न्यू कह बहकाया होगा, नाज कोनी खांदा, हैं? बाजरे की अर गेहूं की 10-10 तह लाया करता, देखिए ना। फिर इब के करां, ओड़ै जाणा। बेरा है माँ, हाँ। जावै ना है वो घर छोड़ कर, क्यों गया बेरा है? हाँ। इन्नै रुपये मांग लिए चौबारे खातर। इब जो बोहड़ के इस घर में आओगा, तो रुपये टोक करेगा यो। अगला नै रुपये देण नै सै कोनी। इब तो होगी, होगी मेरी बात की तसल्ली, की भी कोनी होंदी। तो यार, तू रीना है ना, बड़न ला रही न्यू बिना बात की, मैं न्यू कहूँ तेरे ती, मन्नै यकीन कोनी होण ला रहा, हाँ। माँ, पूरा किमे न किमे बात हो रही है उसका गैल है। यकीन दिवाऊंगी, तसल्ली तो दिवाऊंगी तेरा, इब भी तेरा यकीन कोनी हो रहा। हाँ। तो मेरी बात सुन, अर या बात करके ना देखिए, इतना यकीन हो जाएगा। घर के पता का तो बेरा होगा। बताओ था। हाँ तो ठीक सै, पहुंच जा घर, हाँ। फोन नै खराब हो गया हो, पाणी में पड़ गया हो, चोरी कर लिया हो, तेरे तो ये दिमाग में चल रहे होंगे ना इब। हाँ तो कोई ना, तसल्ली काढ दूं अपणी, जा उनके घर मांग रुपये। ना रे बेटा, कदे वो घरां ना हो उसकी। अरे घर के तो पावांगे। माँ ठीक कह रही ना। अरे वो डट्या करता, तू भी डट जी ना पाओ तो। तू एक काम कर ले माँ, मन्नै भाड़ा दे अर मैं चार आली मोटर ते जाऊंगा। यो कुकर डट जा, अपणे तो घर में एक मर्द माणस है। तू डट, मर्द माणस है, वो भी एक था उनके घर में। आ क्या करता लंबी चौड़ी। चल भाड़ा मैं दूंगी इतना लोग आज। भाड़ा जितने तो मैं ले रही हूँ, तू जा, पहुंच अगले के घर नै। चल। माथे में की खुलेंगे तेरी, देखिए तो। तू रुपये काढ, इतना हूँ मैं। सही कहा बेटा, किसी ने बिगाना को बंदूक नहीं चलानी चाहिए, नहीं? तू किसी सोचण ला रही माँ? हाँ? एक बात कहूँ के? हाँ। जब मैं ना वार सवेरे हो जाना है, कई बार बस कोनी मिल्या करे हैं, हाँ। तो मैं रात रात उड़ै सेठ जी धोरै रुक जाऊंगा। ना रे बेटा, रहिए तो ना, तू तोळा जा अर तोळा आ जे, जे मिल जे तो ठीक अर ना मिल जे तो ठीक बेटा, रहिए तो ना। माँ उनको 10 श्याम विहार कॉलोनी सेक्टर 15 बेरा नहीं, वो पाओगा जिद्दे पाओगा, वहाँ बहादुरगढ़ ती जाना पड़ेगा, थोड़ी दूर है। बेटा तन्ने कोनी शहर का ज्ञान है, किते तू खू गया तो? मैं कित खूंगा माँ, मैं के जमा पागल हूँ के? पागल है। हाँ बेटा, आपां तो। तू एक काम कर दिए, इस तीनों का दिभाया आज की छुट्टी कर ले, छोरा एक बार शहर में जा रहे हैं। चल, इसने तो मैं कहूँ हूँ। ए वारी ना तड़ाई भी की। मन्नै तो यो कुर्ता भी दूसरा पहनना पड़्या। उसका प्रेस कौन करी थी, फूक दिया वो। मैं थोड़ी करूंगी प्रेस, काम वाली करेगी प्रेस, उसने करी थी। बुला उसने। मोनिका, ए! हाँ जी की बच्ची, यो कुर्ता क्यां तै फूक्या है वो? जी, वो तो मैं दूध गरम करूँ थी और दूध कानी चली तो फिर प्रेस भूल गई, कुर्ते पर धरी। अच्छा, तन्ने दूध ताता धर दिया और प्रेस तन्ने कुर्ता के ऊपर छोड़ दी, चाहे प्रेस बळो चाहे कुर्ता बळो, आग लगाण नै खड़ी हो रही है जमा। तू तो भूल गई, तन्ने न्यू बेरा सै के कुर्ता कितना महंगा था। इस घर में काम करना है ना, ढंग तै कर ले, नहीं शक्ल तो तेरी इसी सै, तन्ने कोई भीख भी कोन घालै है, हम ही दे दिया काम है। देखियो कर मैं थूक सा लाग रही है गिट्टड़, बेशरम किते की। हराम का पहरया सै, मर्जी आया खा सै, कोई रोकणिया ना टोकणिया। कोई बात कोनी, दे के तनखा छुट्टी कर दे, के या ऐसा है, देश पाणी का ना भर रहा, काम वाले का काम ना घाटा कोनी, और हमने नौकरां की वा कोनी। फिर जी काम बदल तो कुछ बातें कोनी। तो और के है बुआ? काम की तो बात सै या। एक महीने की तेरी तनख्वाह में वो कुर्ता कुर्ता बने सै, तन्ने तो कोन लागे किमे भी। न्यू को सखी में काम कोनी, बम्ब का बत्ती लगाण लाग रही सै, इसने किमे लागे सै। ठीक सै, दो दिन तू कर लिए इसका हिसाब करके ने टोर दे, और बुला ले कोई काम वाली। ना जी, हिसाब तो वाए बात है, इब जळ गया तो तनख्वाह में तै काट लियो। ले। इतनी तनख्वाह है तो कोन बना, वाए बात तो समझाण लाग रहा सूं। या धन्ना सेठ की बेटी लियो। अरे इसको न्यू भी अफसोस कोनी भाई, तो कुर्ता बाळ दिया, न्यू कह मेरी तनख्वाह में तै काट लियो। श्यामी बोलण की औकात राखै सै या। न्यू देख ले तेरी गुदड़ी कितनी सै। चल जा उरे तै, सिर पे खड़ी होगी। ओ, तो किस तरह नाक चढ़ा के गई है, जणू मेरा किसी एक सा है। तू भी मेरे आगे ही टाडै सै, जै इसने सारी हाण न्यू तो भड़कावै ना, तो सिर पै कोन चढ़ै रे। सारी हाण खैंच के ल्यूं सूं, नकटी हो रही सै। नकटी हो रही सै। चिकना घड़ा सै, मुंह फिसल जा सै, एक भी बात ना पड़ती इसके दिमाग पे। अरे तो टिपा दे, तेरा के बता, सिम री सै या। कोई ना फिर, कर ले ठ्याओ से। शाम नै काट दूंगी पत्ता, इतनी देर ना खाया करूं मैं। ज्यादा तो घणा है क्या? राम राम जी। हाँ भाई, राम राम। बता के बात सै? यो सोमबीर व्यापारी है सेठ जी। हाँ, और सै। उसका मकान इसे गली में बताया। हाँ, दो मकान छोड़ के है, यो और वो उसतै अगला ही सै। ठीक सै जी, धन्यवाद आपका। अरे, इसतै के काम सै तन्नै? जी, यो म्हारे गाम में व्यापार करण जाया करै, तो जुकर रहण दा मन्नै इस चुबारा दे रख्या था, उड़ै रह्या करदा यो। तो बेरा ही कोनी, मैं तो बेरा पाड़न खातर आया हूँ। मखा सेठ जी के बेरा नी के समस्या होगी, घर नै मिस्त्री लगा रखे हैं, पीसां की जरूरत थी। अरे, बोला रह गया, यो किसका सेठ जी सै? यो तो फ्री के टिकट पाड़ सै। अच्छा जी। तन्नै बेरा ही कोनी? ना जी, हमनै तो अच्छा ही घणा लागै है, बाकी कोई बात ना, मिल ल्यांगे, मिले पाछै भेद खुल जाएगा, वो तो बात करूंगा मैं तो ये सारी। मेरा नाम तो लिए ना, अर ठीक सै, तन्नै आपे बेरा पड़ जाएगा, मन्नै तो के करना सै। ठीक है जी, कोई बात कोनी। लागे है, एक मुर्गी और जाल में फंसा ली, इसनै भी कोनी बख्शै ये तो। सेठ जी। हाँ जी। राम राम जी। नमस्ते। सेठ जी तै मिलना था, यो सोमबीर सेठ जी का घर है ना? हाँ, घर तो ये जी, यो सोमबीर सेठ का है। कोई काम था? हाँ, काम था जी, भाटला गाम तै आया हूँ मैं, उन तै मिलना था, फोन फान कोनी मिलते उनके। आप एक बार उरे रुको, मैं आऊँ हूँ, एक बार पूछ के आऊँ। मेरी बात सुन, उस छोरी नै कह दे फोन करके, उरै आण की कोई जरूरत कोनी। उरै आण की जरूरत कोनी? हाँ। के बात है? सांप सूंघ गया? सेठ जी, बाहर एक आदमी आया है, भाटला गाम का बतावै है, आप तै बात करण आया था। उन्नै कह दे घरां कोनी। ठीक है जी। क्यों, इसी के बात सै? मिल ले। ए बावली बूच, तन्नै कोनी बेरा, उसकी पीसां की हाँ भर राखी सै, अर उसनै पीसे देणे कोनी, परे की परे टिपा दो। सुनो जी आप, सेठ जी तै मन्नै नी फोन पे बात करी थी, तो सेठ जी तो घर पे हैं ही कोनी, और घरां तो एकली सेठाणी है। हाँ, तो फिर के बात होगी? आपनै दाऊ सर कोनी बताया होगा कि छोरा भाटला गाम तै है, जड़ै वो किराए पर रहा करदे, मन्नै अपना मकान दे रखा था जी, मन्नै अच्छी ढाल जाणै है। अच्छा जी, या बात है के? हाँ जी, या ही बात सै। आप दोबारा कॉल करो और उन तै सारी अच्छा तरीके तै बता दियो, मैं कौन सूं अर कौन नहीं। और या बात सुणदे साथ खुद सेठ थारे तै न्यू कहवैगा अक छोरे खातर चाह पाणी बणाओ। चलो जी, फिर आप एक बार, मैं दोबारा फोन करके आऊँ, एक बार और खड़े रहो, एक बार। ठीक है जी। पीसे कित्थे हैं? ले, सै ना, अर देवै कोनी। ठीक रहेगी, चुप कर रहा है। सेठ जी, जो बाहर वो भाटल तै बता रहा नी, वो न्यू कहवै है कि आप उनके मकान में रहा करदे पहले। एक बात बता, तन्नै इतनी अक्ल कोनी अक बाहर तै आवाज देणी चाहिए? अर तू क्यां खातर राख राखी है? हम तेरे नौकर हैं, तू मेरी नौकराणी है? शर्म नहीं आई तन्नै? पड़ उरै, उरै पड़। किसे तरह भी काढ उसनै, अर उसनै न्यू नहीं बेरा पाटणा चाहिए अक सेठ घर नै है। समझ गई? जा इब, तेरा काम है यो। किसी किसी पागलां राख ले तू भी। ये नौकर नहीं, या तमीज है इसनै, गंवार है, अनपढ़ है। इतनी देर में समझदार हो तो बाहर की बाहर टिपा दे। धक्का मार के। जी, मन्नै सेठ जी तै तो बात कर ली, कोई बात ए नहीं बणन लग रही यहीं पे तो। आप वो फोन ल्याओ, मैं बात कर लूंगा। फोन तो जिद ल्याऊंगी नी, जद आप तै सेठ बात करणा, तू तो सागी उल्लू का पट्ठा है। मतलब जी? मतलब यो है कि वो आप तै मिलणा ही नहीं चाहता। वो या बात कहवै है कि मैं इस गंदी नाल के कीड़े तै मिलूंगा के? या बात कोनी हो सकती जी, आप झूठ बोलण लाग रहे हो। मैं झूठ क्यों बोलूंगी? क्यों मेरी नौकरी भी खुआवै है? वो तेरे तै बात ए नहीं करणा चाहता अगला जिद। अर जे इब भी तू जावैगा नी इतनी बात सुणे पाछै भी, तेरे बरगा भी गिरोड़ा आदमी लागदा कोनी मन्नै। सेठ जी है कित? भीतर बैठा है। अर भलमाणसी हो नी, अपणे घरां बिक जे, क्यों किसे तै मिलै है? अर मेरी और नौकरी जांदी रहेगी तेरे चक्कर में तो फिर। ए माँ, कड़े सांझ के सीळे तू आड़े बैठी है, ठंड लाग जाएगी। चल, मैं बिछा दी खाट, मेरे धोरे सो जी आज तो। ओ कोन्या आवे आज, बतेरी बाट देख ली तने। आ गया। के बात, इतनी रात नै न्यू टूटे गोड्डे तै चाल का, के बात होगी? हैं? किमे कोनी, भूख लाग रही, रोटी खाऊंगा। रोटी खाओगा? और रोटी तो मैंने बनाई कोनी, खैर इब बना दूंगी। बाकी तू उस सेठ के घरां गया था रे? किमे कोनी रीना, तू कति साची बात कहो थी, साला झूठा लिकड़या हो तो। अरे तू रोण में क्यां तो रहा है, और किमे कह दिया है तेरे तै उसने? माँ, भूंडी बेइज्जती करी है, कहण नै रिश्ता बद्दी के को रिश्ता सा तो माणस नै मार दे जानते हैं। तेरी बेइज्जती करी है? तो और के हुआ? तू मन्ने लेके चल एक बार उसके घर, मैं बताऊंगी उसने। तेरी बेइज्जती क्यूकर कर सकै है वो? तो रीना, के ओड़ै जाके के करेगी तू? कसूता गलीज आदमी है, उसका घर तै पूछता पूछता जाऊं था, जो आदमी मिला न्यू ए निर्भाग बतावै था उसने। मिल गया था रे? हैं? मिल गया था। बे माँ, किसा मिल्या? इसतै आच्छा तो उसका घर का भेत ना चालै नै, तो ही ठीक था। टक्कर मार के आ जांदा, घर नै बैठा था भीतर। एक काली भूतनी रख राखी नौकरानी, वो आंदे साथ 70 सुनाएगी, बाकी छोरी का खोट कोन्या था बे माँ। कति साची बात कह के गई रीना वा। तो शुरू दिन तै रोऊं थी मैं, थारे भोलेपन का फायदा ठा रहा है, थारे समझ में कोनी आई। बटेऊ की ढाल पूज्या वो, हैं? आड़े नहांदा, खांदा, लत्ते धोणे, एक तै एक पकवान बनाणा उस खातर, रोया करती। तू ठीक कहो थी कति जमा, तेरी बात मान ल्या रे, इतना घर लुटाणा कोनी पड़े रे। बेटा, तू नू ना कर, अपणा ना माड़ा टेम चाल रहा, कोई बात कोनी। बेरा उसने के के बात कही है, नू कह गरीब गंदी नाली का कीड़ा, मैं इसने म्हारा घर ना बड़न दूंगा के, हैं? वो साला देख ले मन्ने चुबार में रखा ऊपर आले में। बेटा, बड़े लोग बड़ी बात कह दिया करते। क्यां का बड्डा लोग वो, क्यां का बड्डा है? उन्हें बोलण ती के तरीका कोनी, वो बड्डा है? बड्डे तो हम हाँ, रहण ती जगह दी, खाण खातर रोटी दी, अर हमने गंदी नाली का कीड़ा बतावै वो। बेटी, कोई बात कोनी, आपका कर्म का खा गया, आपणे करे पर पाणी ना फेरे बेटी, हैं? पुन्न होया है, खा गया तो खा गया। वो खा गया, इस बात का दुख कोनी मेरै। थारे भोलेपन का जो फायदा ठाया है ना, उस चीज की काली बण रही है मेरे। अर तम मन्ने गलत बतावे वो। मेरी बात सुन ले माँ, इस अपमान का मैं पक्का बदला लूंगा, उसते गाम में आण दे साला ने। कोई नहीं, वो किसे ने कही थी ना, कुएं तै कुआ कोन टकरे, माणस तै माणस बेटा, के बेरा कद टकर जा करे। अर तू जब कह लिए, ये भूल जा इस बात ने। उसका मुंह पर कीचड़ मारूंगा माँ, भर के बाल्टी, देख लिए तू। तो तू अपनी गलती भी तो मान ने। आज का जमाना कोनी इतने भोलेपन का, ठीक सै, कोई हो फायदा ठा लेगा नू। यार, हमने उसकी थोड़ा सख्त होणा सीख, ठीक है ना? कोई हो मीठा मीठा बोल पड़ा है, हाँ, जुकर कल है, न्यू ही होगी बात, न्यू कोनी होंदी। तो किसी का बुरा तो कोन कर दे रही ना, तो अच्छा है। फायदा ठा गया ना इसका, हैं? कल इसे फायदे के चक्कर में वो ढूंढ ने नाम करवा लेता, किले ने नाम करवा लेता, कड़े बाड़े ही हमने। ए रीना, ये ऊंची ना बोल, इसका दिमाग हाल जाएगा, मैं पहले ही परेशान हो रहा था। आगे खातर बताऊं, नू किसी के बहकावे में नहीं आ जाया। कोनी आवे। चल भीतर, रोटी ल्याऊं घाल कने। चादर ओढ़ ले, रोटी खा ले बेटा, चल। बे माँ, अपणा चुबारा तो कोनी बणै। तो छोड़, चुबारा ना बणे तो कोई और बनवाएगा जो चुबारा बनेगा। अब हम मेहनत करांगे, अब हम बनावांगे चुबारे ने, बता। उनका भरोसा कर सा अपना। अरे उसे ने साले ने शुरुआत करवाई थी, माँ खामखा नू ली दे देगा रुपये। मैं न्यू कहूँ, यो लालच की पट्टी पड़ रही थी, या भी गलत थी थारी। यार, ये मिस्त्री बेइज्जती करेगा भी गाम में। हाँ, क्यों बेइज्जती करेगा? मैं अपने घर ते ठा ल्याऊंगी रुपये, दे देंगे अगले के। अरे के बाहर बैठे हैं और बतेरा मकान अपने, मैं तो हाँ, तो इसने इतना बेइज्जती ते डर लगा ना, मैं पीहर जाऊंगी और उड़ै ते ले आऊंगी, अगले के धीरे धीरे करके तार देंगे। ठीक सै? हाथ उधारा तो किसे पे भी ले सके माणस है। हाँ, ले सके। तो तू बैठक में लोट जा, मैं दूँ ना रोटी घाल के। अरे ना, फिर इतने क्यां ने घाली, एक दो सूट ले जा, तन्ने के उड़ै घणे दिन रहना है? ए माँ, दो तीन जोड़ी ना घणे पुराणे हो रहे हैं, वो मेरी बेबे पहर लेगी। अच्छा। और के? हाँ, इब आंते भी कोन्या, पहला तै ही मोटी होगी। कोनी, 400 रुपये हैं, किमे तो भाड़ा किमे ले जाइए। तो थोड़े बहुत मेरे धोरे पड़े हैं माँ, थोड़े बहुत। बेटी, वो कोनी, ये तो ले जा, 400 रुपये हैं। ठीक सै माँ, और न्यू कहूँ मैं, थारे बेटे ने समझा दियो, वो राजी तो कोनी मन्ने भेज के ना, बाकी मैं जाऊँ। देख माँ, लिए दिए बिना काम कोनी चाल्या करता, और न्यू कह्या करें, रिश्तेदारी बुरे टाइम में काम आया करें। इब यो टांडा टेरा छेड़ तो दिया चुबारे आला, यो पूरा भी तो करना पड़ेगा, ना तो पड़ोसी भी हांसी करेंगे, अक सेठ के भरोसे चुबारे की तैयारी कर रहे थे। बेटी, नू भी कहा करें हैं, पीसे ले ले तो रिश्तेदारी बिक जा करे है। ना माँ, ऐसा काम मैं क्यों करांगी? मैं तो ब्याज पे ल्याऊंगी भाई, जो रहने दो ब्याज पे, वो दे दो हमने। हाँ, दे देंगे बेटी। हाँ, न्यू कोन ल्याऊं मैं, बिगाड़न वाला काम ना कर कहूँ। इज्जत सी रह जाएगी। कोई नहीं, उसका सुभाव ऐसा है बेटी। हाँ, तो समझाइए माँ। मैं समझा और वे ईंट आंट है ना, उन्हें पानी में पानी में भ्यां देंगे। हाँ, न्यू है, सीमेंट आ जाएगा, किमे क्रेशर आ जाएगा, काम चल जाएगा माँ। ठीक सै बेटी। हाँ। बेटी, तू स्याणी है, इतने हम स्याणे होंदे तो या मारे कोनी खावां थे। कोई बात कोनी माँ, देख, पांचों आंगली एक सी कोनी होंदी, हैं? कोई बात नहीं, तू बेग जा, फिर लेट ना हो, हैं? हाँ, ठीक सै माँ। फोन कर दिए। सांझ ती आ लूंगी माँ, हैं? हाँ, फोन कर दिए। हाँ, हाँ, पहुँचते बता दूंगी। हाँ, ठीक है। सोच तो कोनी मेरे ख्याल तै इस घर की कोई। क्या था? क्या था कि? टाइम देखिए एक बारी। फिर क्या हो गया था? उनका गुड़चरी कोन चढ़ी थी? उनका तो सब रात कोनी होवे, तू उड़े रहेगी फिर। पड़ोस में आणा जाणा पड़ जाया करे, क्यों रोणा पड़े रहे तेरा सब दिन? खाए की टिक्कड़ आ जा उरे नै। हाँ, तू तो दिन में घिट आया, मैं कद खा के आई हूँ? तो इब 4-4 घंटे में रोटी खाई जाए के? घर भी संभालना हो है, दीवा बत्ती भी करनी हो है, और भी बतेरे काम हो, डांगर भी भीतर बांधने हो, ठंड का टाइम सै यो। मेरी बात सुन ले, मर्द माणस तो लिकड़ के आ जाया करे, माँ हो अर नी, लुगाई हम बात चल रहा। लोगां की नजर में कोनी आंदी तू, तेरे ऊपर को जा नजर तो, खामखा लाग री बातां नै सेकण आड़ै। जाण दे, तन्नै नजर कोनी आंदी होगी, मैं सारी दुनिया नै दिखूं चलदी, ठीक सै नी? तेरी आंख बंद रहवै है। ओ हो हो, मेरे तो बातें कोनी गई गेट नीचे। तेरे क्यों जाओगी गेट नीचे? तन्नै तो सब दिन न्यू कसिए राखणे मेरे गेले। कसिए कोनी होंदे, खसिए हो पहला तो। बोलना सीखे के। किमें होती, बोलगी नी मैं। बोलगी नी मैं। तू बाहर जाके बेरा नी के बांट आओगी। के बांट के आऊं मैं? उलाने मन्नै होंगे फिर। बकवास ना करे, एक दिन भी उलाना कोनी आया, किसके गेले बेफालतू कोनी बोलदी मैं। जाके जोत ला ले, मेरे सर पर मत चढ़ा। तो तू नहाया धोया था, तू लगा लिया रे। भगवान न्यू कह के तू जोत ना लगावे। इब रोज के नए पुजारी बैठेंगे मंदिर में, एक दिन तू लाई और एक दिन मैं लाऊंगा। फिर क्या बात होगी, घर में रहवा, कौन सा काम कर लियो, इसमें दिक्कत के मना है? मना डांगरा कर दिया ना, भीतर बांध दिए, इतना बहुत सै, ये भी आड़े पावर फिर ठीक था के? तो मेरे पे के स्यान करे? खांदा कोनी तू, दूध कोनी पींदा? तेरी को मेरे ही घर में तू मन्नै नू दाब के रखण की सोच रही है? मैं तो कितने ना दाब के रख दी, अक्सर की बात करूं, बेरा नी तेरे क्यों कोन समझ में आवे? मैं 1 मिनट तक पहला झोला ठुआ दूंगा, कदे घणी स्याणी बनदी हो, मन्नै इसी बंदों की जरूरत कोनी। तू ठुआओगा? तू ठुआओगा? हाँ, और तेरा बाबू आओगा? हाँ, बाबू ने तो गाड दी रे, बस यही तो कमी थी, करम फोड़ दिए मेरे तो। अरे, तू किस्मत आली है, तन्नै यो घर मिल गया, अर ओ इटली में हमने। अच्छी बात है, मेरी किस्मत बहुत अच्छी है, तो तेरे बरगा काला थोबड़ा आला मिल गया। ओहो, जा और किसे मांगणिया खाणिया के, बेरा पाट जा तन्ने भी। बातें घणी आवे हैं। ओहो, ना तो चालण की हिम्मत, ना कोई गाल मुगल मत और कोई आया, ना वो छोरा ही आया आज। उरे क्या बैठी माँ? अरे उरे के बैठी हूँ, मेरे तो आज ताप चढ़ गया। हैं? मैं तो उरे बैठी हूँ, ताप चढ़ गया। और तू आज इतनी लेट, तू तो दिन छिपदे आ जा करदा, इतनी वार क्यों कर राखी बेटा? बे माँ, आज तो करड़ा काम कर दिया। क्या हो गया? और दिन तो चार पांच बैच काढ्या करदा ठंडिया के। हाँ। आज नू कह दिया भाई, सात आठ लिकड़ेंगे। इब जनवरी में स्टॉक मार लेंगे ना, फरवरी में तो सीजन चालू हो जाएगा ठंडिया का। बेरा नी भाई, मेरे एक तो ताप चढ़ गया, एक तेरी सोच होगी। मैं आ जा करदा टेम तै, मन्नै गोली ल्या दे बेटा, फेर करूँगी रोटी टुक्का, उठ्या ही कोन जांदा। हाँ। अच्छा। माँ, गोली तो अलमारी में धरी थी, वा ले लेंदी इसका था तो। अरे, मन्नै तो कोनी देखी, मैं सोची सै ही कोनी घरां, जा घरां, हाँ तो घरां दे दे, नी बेटा डॉक्टर पे ल्या दे। ना माँ, सारा दिन हो रहा ना, हाँ। तो दिक्कत करेगा ये बुखार है। मैं सतीश ने बोल ले ल्याऊँ हूँ, और माँ, वो टिक्का भी ला जाएगा और गोली दवाई भी दे जाओगा। इब या बेरा नी कितने दिन की हो रही होगी, आराम करे ना करे, और ऊपर तो रात हो रही है। देख ले बेटा, कुकरे कर, चाहे तो डॉक्टर ने बुला ल्या, घरां है तो वा दे दे गोली। मेरा तो गात भूंडी डाल टूटन लाग रहा है, और रोटी टुक्के भी करने में बहू होंदी ना, तो वा कर लेंदी। ठीक सै तो है माँ, मैं ल्याऊँ डॉक्टर ने बुला के, इतना लेट जा तू, बैठी ना रहो। लोट्या कोन जांदा भाई, आड़े गुदड़ा कोनी, लोटूं तो की भीतर है। तौला आइए बेटा। ओहो। ये भाई, घोर अंधेरा हो गया और जाडे की टेम सै। और इस घर तै न्यारा इसा घर कोई कोन जो मन्नै शरण दे। अरे, इब तो बतेरे दिन हो गए होंगे, भुल्ली लाग गई होगी। अर ऊँ भी गरीब आदमी सै, दो मीठी मीठी बात करूंगा, भाजे भाजे हांडेंगे आगे आगे। प्रदीप, न्यू करे, जाडे की टेम हो रही सै, बोड़िया न्यू कह दे, पहले तो चाय बना देगी और फिर ताजा ताजा रोटी पो देगी मेरी खातर। घणा घटिया माणस है, तेरा कुकर पाँव उठ गया रे इस घर कानी? क्यां तै? अरे तू तो घर में राखण का है कोनी, तू मदद ही करवाण का कोनी। मैं ऐसा क्या कर दिया? माए, बारना आइए एक बारी, देख। कोई बात भी होगी। विष्णु भगवान म्हारे बारना के प्रकट हो रहे हैं। दुश्मन तू, फेर आ गया तू म्हारे बारना? मैं ऐसा क्या कर दिया थारा? कर दिया, मेरा बेटा मरदा मरदा बचा, इतना धोखा लग गया, तू हाँ भर के नाट गया। म्हारे मिस्त्री लाग रहा, बिक जा मेरी आंख्यां आगे तै। ओहो, अच्छी बात करो सो, वा थारली बात तो मैं भूलेगा। व्यापार के सिलसिले में 2-3 महीने बाहर जा रहा था, घर ही था ही कोनी। झूठ ना बोलो सेठ है। वहाँ जो नौकरानी रख रखी थी ना, उस छोरी ने झूठ कोना बोली मेरे तै। नू बोली, नू कहण लाग रहा है कि गंदी नाली का कीड़े ने अपणा घर नै पां कोन टेकण दूं, धक्के मार के काढ दे। ये बात मन्ने सुणन ने मिली ना, मैं खुद आश्चर्यचकित रह गया था कि तू या इस तरह की बात बोल क्यूकर सके है। बेटा, ये पीस आले आदमी कुछ भी कर सके हैं। इनकी सोच घटिया, इनका व्यवहार घटिया, इनकी तो बातां में नहीं आणा चाहिए। गरीब आदमी तो ये कीड़ा मकोड़ा समझे हैं। ना, ना, इसी कोई बात कोनी, वा नौकरानी झूठ बोल दी होगी। अच्छा माँ, वा झूठी जा तो ठहराई दी ना, वा गरीब है, वा इसके स्यामी तो बोल नहीं सकती। उती बेचारी नौकरी करणी है, और नौकरी वो जिद्दे रख सके, जिद्दे वा इसकी हाँ में हाँ मिलावेगी। बेटा, मैं समझ गई, घणा चालबाज, घणा झूठा, सारे जहान का झूठा और बदमाश, कड़े का सेठ सै तू, हैं? मेरी बात सुणे। प्रदीप, तेरली लगा ले, मेरे तै गलती होगी होगी। देखिए, या काली रात हो रही है, कड़े जाऊंगा मैं। माँ, मन्ने कोन बेरा सेठ है, किते कुआं में पड़ जा चाहे। म्हारा नाम का उसे दिन मर गया था, जिस दिन तेरी चौखट पे गया, और रही कोई कसर, उस छोरी ने उस बोलना तो पूरी कर दी थी। मेरी बात सुन ले, इब लग तो तन्ने सेठ कहा करदे, म्हारा लगदा नी साला। वा किसे ने कही थी, जिसी करनी उसी भरनी। म्हारा लेखा कुआं में पड़, चाहे ओड़े जांदे मर, बिक जा मेरी आंख्यां आगे तै। मेरी घरआली साची रोया करदी। प्रदीप, आज आसरा दे दो। ना, ना, राम राम, क्योंकि बड़ा आदमी है, हाथ जोड़न की कोई जरूरत कोनी, बिक जा म्हारी आंख्यां आगे तै। दुश्मन है। कोई बात कोनी माँ, चले गया है तो। देख। फिर भी आ गया। मैं कहूँ थी ना बेटा, कुआ तै कुआ कोनी मिला, माणस तै माणस के बेरा कड़े मिल जा। और इस गरीब की फिर जरूरत पड़गी इसने आज आके ना। माँ, बेरा अपने क्यां तै आया करदा यो? हाँ। स्वार्थ होण में आया करदा। हाँ। क्योंकि यो अगर खेती आला के जावर ना, हाँ, तो इसकी जमीन में घाट बाध करना पड़े, जो अगर फसल फासल लिया करे हैं, सौ ढाल के पीसे देने पड़ जे, जमींदार रुपये लेवर इस पे। बेटा। और अपना उस तै लेना देना कोन्या माँ। आपां कोनी समझण पाए, बहू समझ गई थी, आपां ने बहू की मानी कोनी बेटा, आपां ने आज समझ में आई। तू कट गई दुश्मन की रांड, तू डॉक्टर ने लिया। माँ, तू भीतर जा। हाँ। मैं यो आया डॉक्टर ने लेके ना। तू कितना आ गया? कुआड़ बंद कर ले थोड़ा। सुमित, एक बार उरा आ भाई। हाँ, बोल। देख, आज तो घणी रात होगी, तेरे ही घर ना रुकूंगा। एक चारपाई और दो रोटी चाहिए। चारपाई तो सै कोनी, रोटी ल्याके दे दूंगा, आपकी राह में खा लिए। और मेरे घर में तो तेरी छोली भी कोनी पड़न दूं। राह में कड़े खांगा मैं? देश बहुत बड़ा है, किते खा लिए, बस में बैठेगा ना, उसमें खा लिए बेसन तै। अरे न्यू इसी जाड्डा की रात में घरे आवड़ा आदमी ना आसरा दिए करें, धक्के कोन मारे करें सैं। रोटी खानी है तो बता दे, वे दे दूंगा लिया के। और नहीं तो राह पड़्या और टोह ले किसे का खा। देखे के है, बिक जाए फटाफट। कोई को रोका इस गाम में तने, सारा ने बेरा है किसा है तू।